गार तो कैंसी रवि है बोते नहीं देखवा मुई करे सुंदरी ले नो ये गाड़ सुए मते कि आग कुटे हेलो मरता चुमा कुटे हेलो देता मुई खुशी ही आती होएगा फुटना रोजा नहीं थी वे सुंदरी तीन पूरे तोर बागी सुंदरी और उछली पड़ू जे ढंगरी वो रूप तो जो उछले जोली रोजा सोन पुतना रोजा तोते मुई जेते बेल के आनी थिली रोजा तोते बेल की जेते बेल के आनी थिली मुई पाटरानी करवाल लागी हाँ गो रोजा हेले तुई जालंधरी विद्या शिखिचु हाँ सीखी छे पढ़ई विद्या शिखिचु हाँ रोजा हेतिल लागी तोते मुई पाटरानी ने करी पुतना रोजा আর তোতে মই মোর বুহের সম্মান দেই গলি রখিছে नहीं गो रोजा बहन नहीं बोलबो तो मते কা বলি গলি কহেমিছে रखनी बागिर पोछल मते रखी দিব হে মথুরার জঙ্গল ভিতরে হেলে বহেন नहीं बोलबो गो रोजा শোন পুতনা তোতে রখনি গানা মই মোর পাটরানি করি করি ভি রখমি रोजा হেলে মোর গুটে কথা তোতে করবার কে পড়বা काहे কথা আর তুই সে কাম দেই গলি যদি অন করি নিপটেই করি এবো रोजा মই তোতে পাটরানি করবি এটা 10000 বচনে ये মা আজ যদি জীবু আর মোর কাম কে নে করি পারবু বেলে যে রানী কে সে দুগার ঘেরা কো গোতা কো লাগাইছু ನೋಡಿ ಮಜಾಗೆ ಜಾ ও বদলা ए रोजा क्या काई होछु हेंता कैंसी काम नहीं नो जे ई पुतना करी नहीं पारे তুমি তো জানিছো রোজা ওরে পদিয়া মন্তর মারমি যে ই খড়ো কোটাকার সবু কারসুয়ে রটো রটো মবি জিবে আর ফের মুই হেনতা কাম করি না পারে ওরে পুতনা রোজা ই খড়ো গোটার গাল লুকে তোতে কা কলি এ মা কোন কে তোতে জেনকে পঠানি হেঙ্গির কথা কো